पाठ त्रण समझदार ननही सौ प्रथम विकल्प आपेला है पहलो विकल्प बिच्छू को खाली जगह सूझी शैतानी बिच्छू अपनी गंदी आदत का खाली जगह था गुलाम बिच्छू के प्राण पुनः किसमें पड़ गए संकट में मौत सामने देख कर बिच्छू को किसकी याद आई ननही की, की। बिच्छू ने किसे डंग न मारने का वचन दिया निर्दोष को बिच्छू दूसरी बार कहाँ गिरा पानी की धारा में પછી ખાલી જગ્યાઓ આપેલી છે નનહીને બિચ્છુ કી ખાલી જગ્યા પુકાર સુન લી કરુણ બિચ્છુ ખાલી જગ્યા મેં ફસ ગયા દલ દલ ડંખ મારને બિચ્છુ કા ખાલી જગ્યા થા સ્વભાવ મેં બિચ્છુ કી ગંદી આદત છુડા કરી ચાલો ના પછી સહી વાક્યાંશ ચુન કર વિધાનો કો પૂર્ણ કીજે નનહીને બિચ્છુ કો બચાયા ક્યુકી ઉસે બિચ્છુ પર દયા આ ગઈ થી નનહી પીડા તડપ ઉઠી ક્યુકી બિચ્છુને ઉસે માર દિયા થા નનહી કો माँ के पास पहुंचने में देर हो गई क्योंकि वह बिच्छू को बचाने में लग गई थी बिच्छू शर्म से पानी पानी हो गया क्योंकि उसे दूसरी बार बचाने वाली नन्ह को वह डंक मारने जा रहा था प्रश्न उत्तर लिखिए नन्ही कौन थी नन्ही एक बतक थी बिच्छू ने नन्हे से क्या प्रार्थना की बिच्छू ने नन्ही से प्रार्थना की कि बहन मुझे बचा लो नन्हीं ने माँ के सामने क्या निश्चय किया नन्हही ने माँ के सामने निश्चय किया कि मैं बिच्छू की गंदी आदत छुड़ा कर रहूंगी नन्ही ने क्या सोचकर बिच्छू को दोबारा जीवनदा दिया नन्ही को लगा कि शायद अब उसके डंक मारने की आदत छोड़ दी होगी बुरे व्यक्ति को हम सही रास्ते पर कैसे ला सकते हैं बुरे व्यक्ति के साथ बार बार भलाई करके हम उसे सही रास्ते पर ला सकते हैं समझदार नन्ही कहानी में हमें क्या सीख मिलती है हमें सीख मिलती है कि धीरज और प्रेम से हमें बुरे व्यक्ति को भी सही राह पर ला सकते हैं चार वेना पशी निम्नलिखित वाक्य किसने किससे कहा मान माँ मैं उसकी गंदी आदत छुड़ा कर रहूंगी नन्हीं ने अपनी माँ से कहा क्या करूँ डंख मारना मेरा स्वभाव है बिच्छू ने नन्ही से कहा तुम यह गंदी आदत छोड़ दो यही नहीं तो मुसीबत में कोई तुम्हारी मदद नहीं करेगा नन्ही ने बिच्छू से कहा भलाई करना मेरा स्वभाव है नन्ही ने बिच्छू से कहा मैं वचन देता हूँ कि अब मैं किसी निर्दोष जीव को डंक नहीं मारूंगी बिच्छू ने नन्ही से कहा ચાલો એના પછી ઘટનાઓ કો ઉશ્કે સહી ક્રમે લીખીએ અહીં અ બ ક ડ અને ઈ ઘટના આપેલી છે એને આપણે સહી ક્રમમાં લખવાની છે सौ पहला आवश्य ड ननहीं ने बिच्छू को दलदल दल में फंसा हुआ देखा पची आवश्य अ नन्हही बिच्छू की आवाज़ सुनकर दौड़ती आ गई पची आवश्यक क नन्ही ने बिच्छू को दलदल दल से सूखे स्थान पर रख दिया पीछे आवश्य ई बिच्छू ने नन्हही को डंख मार दिया पीछे आवश्य ब ननही अपनी माँ के पास चली गई चल इन पे प्रश्न का जवाब डंख मारने पर नन्ही ने बिच्छू से क्या कहा नन्हे ने बिच्छू से कहा कि मैंने तो तुम्हारी जान बचाई थी फिर भी तुमने मुझे डंख मारा तुम ये गंदी आदत छोड़ दो यदि तुम तुम्हारी गंदी आदत नहीं छोड़ोगे तो मुसीबत में तुम्हारी मदद कोई नहीं करेगा चलो एना पाछी माँ ने नन्ही से बिच्छू के स्वभाव के बारे में क्या कहा माँ ने नन्ही के बिच्छू को बिच्छू के स्वभाव के बारे में बताया कि बिच्छू अपनी गंदी आदत का गुलाम है तुम उसे चाहे कितनी बार बचाओ वह बार बार डंक मारता रहेगा पच्चीस बिच्छू को पछतावा क्यों हुआ नन्ही ने बिच्छू के साथ भलाई की थी फिर भी बिच्छू ने डंक मारने की आदत नहीं छोड़ी उसने दूसरी बार नन्ही को डंक मारने की कोशिश की इस बार उसे गलती समझ में आई और उसे पछतावा हुआ નન્હી બતકકા સ્વભાવ કહેસા નહીં બતકકા સ્વભાવ ભલાઈ ઓર મુસીબત મેં પડે કો જે સાથા બિચ્છુ કા સ્વભાવ જાણતે હુએ ભી ઉસે બચાતી હૈ ભલાઈ કરના હિ સમજદાર નહીં સ્વભાવ હૈ ચાલોના પછી સમાનાર્થી શબ્દો નદી એટલે સરિતા સ્થાન એટલે જગ સ્વભાવ એટલે પ્રકૃતિ મુસીબત એટલે સંકટ પ્રસન્ન એટલે ખુશ થિરકના એટલે નાચના ચાલો પછી શબ્દકોષમાં ક્રમ સૌથી પહેલો આવશે ડંખ પછી આવશે નદી પછી બિચ્છુ પછી મુસીબત અને પછી શેતાની ચાલો એના પછી વાક્યો આપેલા છે તેમાં તમે વિરામ ચિહ્નોનો ઉપયોગ કરીને ફરીવાર વાક્ય લખવાનું છે વિરામ ચિહ્નો લગાડવાના છે બિચ્છુ બોલા નહી બહેન આજ તું જીત ગઈ કયો ભાઈ તુમને મુજે ડંખ ક્યો મારા એ ચિહ્ન આવશે બિચ્છુ ભાઈ ઠીઠક ક્યો ગઈ ડંખ મારો ભલાઈ કરના મેરા સ્વભાવ હૈ બહેન મુજે બચાલો ચાલો પછી મુહાવરે કા અર્થ પહેલું છે અનસુની કરના એટલે ધ્યાન ન દેના મા કી બાત અનસુની કર કે અચ્છા નહીં ક્યાં શરમસે પાણી પાણી હોના બહુ જ લજ્જિત હોના ચોરી પકડી જાને પર નોકર શરમસે પાણી પાણી હો ગયા રાહ દેખાના સહી રાસ્તે પેલા નન્હીને બિચ્છુકો સહી રાહ રાહ દેખાઈ અને છેલ્લું થિરકને લગ્ન સે નાચના સંગીત સુનતે સુનતે થિરકને લગે અહીં તમારો ત્રીજો પાઠ પૂરો થાય છે થેન્ક યુ